नकल करो तो भरत शर्मा करो, लय सम्राट आधुनिक में पवन सिंह के करो, ई चले बुल हो खेसारी अभी 4 दिन को हमें आ तुम करे नकल में हजुराई रहत हमके सोझा झाल बजौले हमें कमला बा में रहत रहले तने बरा चुनरी उड़ के नचाओ तो हमनी चमका के दुगोला हो खत आ तू लइकन के नकल लागत गावे। अपना कुछ मीटर बनाइए, अपनी औकात दिखाइए, अपनी जमींदारी दिखाइए, खाली नकल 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 मार एक गाना कोनो निमन नहीं लगे आ फालतू बोले लागत कहतर के एगो साह के थिया देखत रहे एगो सियार हाइड्रोसिलवा और सही एगो सियार कहीं से शेर के छाल पा गई, गदहा रहे शेर के छाल पा गई उड़ के छालावा जाके एगो शेर से कहता कि तुम कौन हो? शेरवा कहता कि मैं शेर हूँ। तुम कौन हो? तो गदहावा कहता कि मैं सावा शेर हूँ। मैंने 1 किलो 250 हमने कहा शेर किलो कह जाला, कहीं कहीं आधा किलो कह जाला। अरे शेरवा शेर सावा शेर कैसे हो? कलश के कैसे चिन्ह बाकी सावा शेर हो? कलश के पीठ पर लाद के घुमाना है पूरी जंगल को 1 राउंड तो गदहा रहे शेर राम के लदल सही राउंड मार दलस 3 मिनट में ये गदहा रहे। और शेरावा पर कहता गदहावा के घुमरो के पीठ पर चढ़ाओ तो गदहवन के बरियार न होला। जब गदहावा चढ़त रहे तो शेर राम के पछवा से ठेक जाओ तो शेरवा कहता ई कहा था कहता कि हेन 250 ग्राम अधिक बता हम सावा शेर हैं। यही है समझा कि नहीं? 250 ग्राम अधिक है इसलिए तुम शेर हो, मैं सावा शेर हूँ। समझा कि नहीं रे? श्री शंकर के अभियंता के चुटकुला से बहरी के व्यास मैं हमनिए के बात ही कहत रह बताओ। श्री शंकर के अभियंता के चुटकुला मैं व्यास लोग के पूरी के व्यवस्था हो कहता कि हई होला अभियंता हई होला ऐसा देते हम जाते कि हे देता हई होला एक बार हई हो कहना दे दल हम भोग लेते रोक देखता तो लाई लगता है बात के जवाब देबे में भाई कोनो बात ना। कृष्ण जी के जन्मोत्सव मन गइल बा बाबा, मन गइल बा तनी मांसाहारियो भोजन जरूरी बा। कहां गइल हो मंचवा पर ए जगह बात ढेर न कहले बड़ा गोल वाले मैं को लाठी दिखावतिया। अच्छा उते जगह लाठी दिखाओ तलु हो खा जल मोए उते जगह तारा में तेल दिया होता तो बुझाई कि हट जाए तराजू टांगल बम्बू में पी के तो है ना लगू खून हां तो चलिया बिया माने एकरा खातिर तो हम इंसान देखते नहीं खेक रहला। अरे उतना उखा ले ना ओकर व्यवस्था बा ठेहुनवा मूर के तान दो डाल दो भीतरी तान बलिवा तान दो की करे ठेहुनवा मूर के निमन का गुड़ना तो सुन कर दिया पुलियो वाला तो खत्म बा हमार ये जूता पहनले लगा दो मुंह में से निकाला तो है कि जूता भूर रंग से पालिश हो गइल बा एकदम मुंह में कपड़ा ठूस दो। 3 किलो कंडोम पकड़ाई रहला एकरा डेरा पर राम छी छापा मरले रहे वीरेंद्र यादव बक्सर में 3 किलो कंडोम हां वो यूज कई छापा मरले सुदर्शन भाई लेके घरे चल गइले बांध बांध भाई करे को भाई बड़े वो फुलावना फुला बेचतले 2 रुपया करे को लड़का कहता कि पापा होई फुलावना देखो ना एही में थूक कौन दिन फूंक के फुलाइयो देले बा। अरे थूकल ना अरे ई माल हो। अरे हम कहले हमरा से निमन से गनई गई हो निमन से गई बता निमन है ना तो जानकारियों को होइगा है लेदारियों को होइगा है आ फलतुई के तो समराते हैं जन तू ई बड़ा करत रहो ई क के कितना लो थाक गइल बिहार यूपी झारखंड के कमलबास श्री शंकर बड़ बड़ व्यास लो थाक गइल स्वामीनाथ सिंह नारायण अभी है बड़ा झंडा कबारे खाती थोड़ा ही करे कह दो तने लय में एगो झलक हमने के देख लय कल हता एगो बड़ी सुंदर करेक्ट फाइटर फिल्म आइल पवन सिंह के ओही में एगो बड़ा सुंदर लय रहल कि सड़िया जो हम पहिली सुत खाती तो रस्त भतार सड़िया जब हम पहिली होई ना इनका सब इतना कहा ही सड़िया जब हम ई कहेंगे सड़ियो जो हम पहिली उतले में बेसुरा हो जी है बुझाई कि पाड़ा है बेसुरा ब्यास कही का पाड़ा है या कि हम हई हई ए पर ताव दियाला आ तू हई हव झाटी हव जहां हग वही लकी तरह के खंगारे के पड़ जाए कि हाथ ले पानी दुआ अरे ब्यास हमारे से बरोबरी जौन कर तू अब तू एगो मुखिया हो पंचायत के धासन सिंह हमें पीएम हमें
रामायण के गायकी के नेव हमें अभियंता कमल बास तारे के तो संगे गवा के व्यास बना दे लोग छपरो सिवान घूमे लगला ना तो भिक्ष मांगा तल्ला तू न 22 जिला पर अभियंता का राज हो अभी तारा कुशीनगर जिला में केहू न चिन्हला फैजाबाद कर केहू न चिन्हला देवरिया में तारा केहू न चिन्हला पूर्वी चंपारण पश्चिमी चंपारण केहू न चिन्हला लाड़े चिन्हला रहो 22 जिला के बीच में रहिली 4 गो टेकअप करिले महीना में एगो दूगो एगो जिला में प्रोग्राम दियाला तू ये क्षेत्र तारा के छोड़ दे पूरी बेचे लग बजा के मार्केट में बढ़ नहर में भीख मांगे लगवा बैठ के लगभग सुअर चलावे इतना मौगा बड़े सब बरियार घोड़ा रखले सब ई एगो घोड़ा रखले बड़े खाली डांट चला